नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आवां जो मेज़बान शकील सुमरो। 14 अगस्त ते असेंबलियुनि जो आइनी मुद्दो पूरो थी रहियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त इलेक्शन कमीशन खे अख़्तियार आहे त हू ईंदड़ चूंडुनि लाइ कहिड़ी तारीख़ जो ऐलान करे थी। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त ईंदड़ वज़ीर आज़म जे लाइ शहबाज शरीफ़ ते इतफ़ाक़ न थियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी ईंदड़ वज़ीर आज़म थींदो। दुबई में जेको डायलॉग थियो, उन डायलॉग खां पोइ मौलाना फज़लुर रहमान खे कहिड़ा ख़दशा हुया, हू नाराज़ छो थियो, पोइ शहबाज शरीफ़ जी जेका उनखां मौलाना फज़लुर रहमान सां मुलाक़ात थी, उन मुलाक़ात खां पोइ ख़दशा नाराज़गियूं ख़तमु थियूं आहिनि या अञा सूदो उहे नाराज़गियूं मौजूदु आहिनि। सिंध जे अंदरि अपोज़िशन लीडर केरु थींदो, कॾहिं तब्दील थींदो, अपोज़िशन जी मुख़्तलिफ़ पार्टियुनि खां बि मुशावरत कई वेंदी। छा पीपल्स पार्टी ते इहो दबाव आहे त ईंदड़ चूंडुनि में सिंध में जेका हुकूमत ठाही वञे, उनमें सभिनी स्टेक होल्डरनि खे शामिल कयो वञे। अॼोके प्रोग्राम में पाण इन्हनि अहम इश्यूज़ ते ॻाल्हाईंदासूं, ख़ासि तौर ते निगरान सेटअप ऐं ईंदड़ चूंडुनि जे हवाले सां प्रोग्राम में जॉइन कयो आहे सरदार रहीम। पाण GDA जा अॻवान आहिनि, फंक्शनल मुस्लिम लीग सिंध जा जनरल सेक्रेटरी आहिनि। सीनियर सहाफ़ी ऐं सीनियर तज़िये निगार बलोचिस्तान कोयटा मां जावेद लांघा साहब असांखे जॉइन किया है। बिन्हीं मेहमानन के भलीकार चऊं था। शुरू कयूं था सरदार रहीम साहब का। सरदार साहब, कैसे देख रहे हैं आने वाले सेटअप, आने वाली इलेक्शन के बारे में? GDA में सिंध में आपके भी अराकीन बैठे हुए हैं, आपसे भी जो निगरान सेटअप है कोई मुशावरत हो रही है या आप इस पूरे जो प्रोसेस है, एक्सरसाइज है, उससे दूर हैं? जी, अस्सलाम वालेकुम सुमर साहब। हम दूर नहीं हैं। हम तो सियासत में मतलब सिंध की दूसरी बड़ी जमात हैं, हमें दूर रखा नहीं जा सकता। तो क्योंकि हमारी जड़ें अवाम में हैं और ये सियासत जो है वो अवाम से ताल्लुक़ रखती है। तो अब फिलहाल जो है वो इनको खुद नहीं पता कि आगे क्या करना है, और जो आर्किटेक्ट्स हैं सारी सियासत के आज के, वो शायद खुद ही कंफ्यूज है या अभी तक मामलात उनके तय नहीं हुए हैं। जैसे आपने भी अभी फरमाया कि दुबई की मीटिंग में इनके इख्तलाफात जो हैं वो सामने आ गए हैं और मौलाना फजल रहमान जो PTM के सरबराह हैं वो खुद नाराज हो गए हैं। तो फिर ये सूरत हाल जो है अभी क्लियर नहीं है उनकी तरफ से। तो लेकिन हम आइन की रूह से हम ये तवक्को करते हैं कि वक्त पे इलेक्शन होंगे और इंशाअल्लाह ताला GDA भरपूर तरीके से उसमें हिस्सा लेगी। सरदार साहब, एक ये इम्प्रेशन है, चलो सेंटर में कोई मामलात हैं, तहफ़्फ़ुज़ात हैं, इख्तलाफात हो सकते हैं, लेकिन सिंध के बारे में ये इम्प्रेशन रहा है कि सिंध पीपल्स पार्टी को आने वाले इलेक्शन में भी पीपल्स पार्टी को दिया जाएगा, वहाँ कोई अपोजिशन नहीं है। आप समझते हैं कि पीपल्स पार्टी को टफ टाइम मिल सकता है या यही कि आने वाला इलेक्शन भी पीपल्स पार्टी के हवाले किया जाएगा? नहीं, देखें, ये आप जो अगर कह रहे हैं मैं इससे इत्तेफाक नहीं करता। ये किसने तय किया है कि सिंध में जो है वो पीपल्स पार्टी को दिया जाएगा? इलेक्शंस होंगे और जो पीपल्स पार्टी की पिछले 15 साल में जो कारकर्दगी है या अदम कारकर्दगी है, वो उसको मद्देनजर रखते हुए लोग वोट देंगे। और हम समझते हैं कि बगैर किसी इस वक्त प्रेशर के, क्योंकि आप देखें 2008 में पीपल्स पार्टी जीती क्योंकि मोहतरमा शहीद हुई थी और वो सिंपैथी का वोट था। 2013 में उन्होंने डील की और जो है पैसे जितने लूटमार किए थे 5 साल में वो लगाए और फिर जीते। 2018 में एक ग्रैंड समझे के एक डील हुई जिसमें पीपल्स पार्टी को सिंध दिया गया और सेलेक्टेड गवर्नमेंट सिंध में बनाई और मरकज में भी कहते हैं सेलेक्टेड गवर्नमेंट बनाई। तो अवामी जो वोट है वो पीपल्स पार्टी के साथ नहीं है। ये कोशिश करते हैं, तासुर देने की कोशिश करते हैं, लेकिन जो सैलाब के बाद जो बारिशों में लोगों के घर तबाह हुए, जो 1/3 सिंध जो है वो तबाही के दाने पे पहुंच गया, लोगों के घर तबाह हुए, लोगों के मवेशी मर गए, लोग सड़क पे आ गए, हमारी औरतें, बुजुर्ग, बच्चे और जवान सारे सड़क पे वो जिंदगी गुजारने लगे।
لیکن کہ حکومت نے ان کی کوئی مدد ایسی خاطر خواہ نہیں کی جس کی وجہ سے وہ حکومت کو لوگ ووٹ دیں. تو یہ ساری چیزیں فیکٹرز ہیں سامنے. کوئی نہ تعلیم کا نظام بہتر ہوا، نہ جو ہے صحت عامہ کا نظام بہتر ہوا. تو یہ ساری چیزیں ہیں، یہی تو سارے دیکھ کے لوگ پرفارمنس میں ووٹ دیتے ہیں. اور آلٹرنیٹو جو ہے وہ جی ڈی اے ہے، اور جی ڈی اے نے یہ ثابت کر دیا ہے کہ وہ ایک مضبوط الائنس ہے. کیونکہ آج تک یہ ہوتا آیا ہے کہ جب تک الائنس الیکشن کے لیے بنتے اور پھر وہ الیکشن کے بعد ٹوٹ جاتے ہیں اور پھر نئے الیکشن میں نیا الائنس بنتا ہے. لیکن جی ڈی اے واحد الائنس ہے پاکستان کی تاریخ میں جو کہ مضبوط سے مضبوط تر ہوتی چلی گئی ہے اور جڑی ہوئی ہے. اس میں اور پارٹیاں جیسے ابھی سندھ یونائٹڈ پارٹی بھی جی ڈی اے میں آ گئی، اور الیکشن سے پہلے انشاءاللہ آپ دیکھیں گے اور لوگ آئیں گے جی ڈی اے میں. تو جی ڈی اے ایک جو ہے فارمیڈیبل مضبوط قسم کا ایک پلیٹ فارم ہے جو کہ پیپلز پارٹی کو انشاءاللہ ضرور آئندہ الیکشن میں شکست دے گا. جاوید جو اوپینین شامل کیوں تھا، جاوید کییں اواں ॾिसो था ईंदड़ सेटअप 14 अगस्त ते आइनी मुद्दो जेको आहे असेंबली पूरो करे रहियूं आहिनि. चीफ मिनिस्टर सैयद मुराद अली शाह जो चवणु आहे त शहबाज शरीफ़ ते इतफ़ाक़ न थियो आहे त उहो ईंदड़ वज़ीर अज़म थींदो, वज़ीर अज़म बिलावल भुट्टो ज़रदारी थींदो. ही स्टेटमेंट ॾियण जी ज़रूरत छो पेश आई? छा जेको दुबई में डायलॉग थियो उनमें मामलनि ते इतफ़ाक़ न थी सघियो आहे? किथे के इख़्तिलाफ़ आहिनि? ख़ुदि जेको पी डी एम जो सरबराह आहे मौलाना फज़लुर रहमान उहो बि ख़दशनि जो इज़हार कंदो रहियो आहे. कीअं ॾिसो था ईंदड़ सेटअप, ख़ासि तौर ते निगरान सेटअप ऐं उन खां पोइ ईंदड़ चूंडियूं? जेके बयान आहिनि ॿिनी पार्टियुनि तरफ़ां जेके मेजर प्लेयर्स आहिनि हिन गवर्नमेंट में, हिन अलायंस में, उन्हनि तरफ़ां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेके नारा ऐं स्ट्रेटजी साम्हूं आहिनि उन्हनि में हू ज़ाहिर पंहिंजी लीडरशिप खे ई वज़ीर आज़म जो उम्मीदवार तौरु प्रोजेक्ट कंदा रहिया आहिनि. स्ट्रेटेजिकली सभिनी पार्टियुनि खे ईअं ई करणु घुरिजे त हर पार्टी जेका इक़्तिदार लाइ एफर्ट थी करे जेका इलेक्शन में बीहे थी उहा जेकॾहिं ईअं न चए त उन्हनि जो सरबराह या चेयरमैन या उहा पार्टी ईंदड़ इलेक्शन में रूल कंदी ऐं उन्हनि जो ई जेको सरबराह वज़ीर आज़म थींदो त पोइ त मुंहिंजे ख़्याल में ॻाल्हि जेका आहे ग़ैरमतकी थी वेंदी. का बि पार्टी इलेक्शन खां अॻु में 3 महीना 4 महीना अॻु में कीअं थी चई सघे त ईंदड़ जेको हुकूमत में हुनजो वज़ीर आज़म जेको हुनजी मुख़ालिफ़ पार्टी जो हूंदो, शहबाज शरीफ़ हुजे, नवाज़ शरीफ़ हुजे, अलफ़ हुजे, ॿिए हुजे, या ॿिए पासे मुस्लिम लीग नून ऐं उनजी जेका लीडरशिप उहो कीअं ई क़बूल करे सघे थी त उन्हनि जो वज़ीर आज़म जेको हूंदो उहो बिलावल भुट्टो या पीपल्स पार्टी में का शख़्सियत हूंदी. मुंहिंजे ख़्याल में इहो त सॼो डिस्कशन आहे ई फुटाइल ऐं मीडिया जी कंज़प्शन लाइ. जेकॾहिं पार्टियूं कनि थियूं त उनजी स्ट्रेटेजी आहे पंहिंजो जेको हल्को आहे, वोट बैंक आहे, पंहिंजो इलेक्टोरल कॉलेज आहे, उनखे गैल्वनाइज़ करण लाइ इहे आहिनि. पीपल्स पार्टी चवंदी त बिलावल वज़ीर आज़म आहे ऐं मुस्लिम लीग चवंदी नवाज़ शरीफ़ या शहबाज शरीफ़ आहे केरु वज़ीर आज़म आहे. इहो मुंहिंजो जेको ज़ाती ओपिनियन आहे इहो डिस्कशन ई कोन हो, न दुबई में डिस्कशन आहे इहो. छाकाणि इहो अॻु में कीअं थो तइ थी सघे त सदर केरु थींदो, वज़ीर आज़म केरु थींदो? छाकाणि इलेक्शन जी चूंडनि जा नतीजनि जी तव्हांखे ख़बर कोन्हे सुभाणे सिनेरो छा थो बीहे. पी जेकॾहिं टर्म्स ऐं कंडीशन मुस्लिम लीग सां डिक्टेट थी करे पीपल्स पार्टी वटि उहे सीटूं ई न आहिनि, पोइ पीपल्स पार्टी वज़ीर आज़म या सदर जो उहिदे लाइ या पंजाब में जेको हिसेदारी लाइ उन लाइ कीअं नेगोशिएट कंदी? ऐं वाइस वर्सा नवाज़ लीग आहे त नवाज़ लीग जेकॾहिं बेटर प्ले नथी करे पंजाब में ऐं सीटूं नथियूं खणे ऐं सिंध में ऐं ॿियनि सूबनि में उनजूं आख़िर सिंपल मेजॉरिटी नथी अचे त उहा कीअं डिक्टेट कंदी पंहिंजा टर्म्स वज़ीर आज़म लाइ? इहा एक्सरसाइज़ उते थी कान्हे. इट इज़ फॉर मीडिया कंज़प्शन. इहो जेको सॼो डिस्कशन आहे वीलर्स जो इन्हनि जो उते जेके फ्यूचर जा मामला आहिनि उन्हनि ते ॻाल्हि ॿोल मुंहिंजे ख़्याल में थींदी रही हुई. ऐं चैलेंजिस सिंपल हुकूमत खां तमामु वॾा आहिनि ऐं ॿई पार्टियूं सम्झनि थियूं त रुॻो इक़्तिदार बराए इक़्तिदार वठणु ख़ुदि जेका आहे हिकिड़ो वॾो जेको फाहो आहे पंहिंजी गीची में विझणो आहे. छाकाणि जो ॿिन्ही पार्टियुनि खे ॿ टे दफ़ा तजुर्बा आहिनि. जेको सॼो डिस्कशन हुजणु घुरिजे या मुंहिंजी नज़र में थियो हूंदो उहो आहे पोस्ट इलेक्शन सिनेरो में जेकॾहिं ॿई खटी था अचनि त उन खां पोइ अख़्तियारात जेके आहिनि कीअं हासिलु कबा ऐं अहिड़ी एस्टेब्लिशमेंट जेका 9 मई खां पोइ वरी गैल्वनाइज़ थी वई आहे ऐं ताक़तवर आहे उन सां कीअं नेगोशिएट कबो? छाकाणि सॼो मामिलो अख़्तियारनि जो आहे. सिविलियन सेटअप दुनिया सां कीअं ॻाल्हाईंदो, मालियाती इदारनि सां कीअं जेको आहे अॻिते डील कंदो, पाड़ेसरनि सां कीअं कंदो, या जेके पावर्स आहिनि रीजनल चाइना समेत ईरान समेत जेके नेबर्स आहिनि
उन्हनि सां जेके नवां मुआशी माहिदा आहिनि उन्हनि में कीअं इंडिपेंडेंस सां हलंदो, इहे वॾा सवाल जेके उन्हनि जे साम्हूं हुजणु घुरिजनि। इक़्तिदार जेकॾहिं ॿई पार्टियूं इहे गॾिजी वञनि त सवलाई सां जीअं हाणे अलायंस में वेठियूं आहिनि सिंपल मेजॉरिटी जी हुकूमत ठाहे थियूं सघनि, पर ॿिन्ही जे तजुर्बे जे पेश नज़र ऐं हिकिड़े पॉलिटिकल स्टूडेंट तौरु मां सम्झां थो त इहे जेके मामला मीडिया में डिस्कस था थियनि इहे इन्हनि मीटिंगुनि में आहिनि ई कोन, त केरु वज़ीर आज़म थींदो या केरु सदर थींदो, इहा हिकिड़ी फुटाइल एक्सरसाइज़ आहे। तव्हांजा सदर ऐं वज़ीर आज़म हमेशह इलेक्शन जा जे नतीजा ईंदा आहिनि उन खां पोइ पार्टियूं विदिन डेज़ जेको आहे इहे अलायंस जेके आहिनि उहे नेगोशिएट करे वेंदियूं आहिनि या आज़ादु मेंबर उन पासे अची वेंदा आहिनि, पाकिस्तान जी पॉलिटिक्स जो हिसो रहियो आहे। हाणे हेॾी वॾी जेका हेॾे बहरान अफ़रा तफ़री ऐं 3-4 साल जेके तव्हां बहरान ई ॾिठा उन खां पोइ बि इहो डिस्कस थींदो त वज़ीर आज़म केरु हूंदो ऐं काबीना में केरु हूंदा, इहा ॻाल्हि मूंखे जेका आहे उहा ईअं अपील नथी करे। इहो हिकिड़ो पाकिस्तान जी जेका स्टेट आहे उहो डिफॉल्ट जे वेझो ई इंतिहाई सीरियस क्राइसिस आहे ऐं उनजी ग्लोबल स्टैंडिंग जेका मुतासिर थी आहे, परॾेही तालुकातुनि जा मुतासिर थिया आहिनि, चाइना सां हिकिड़ो सीबेक जो जाइगेंटिक क़िस्म जो वाइदो उहो मुतासिर थियो आहे। इन में इहे ॻाल्हियूं साम्हूं आहिनि। हा पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि ज़ाहिर आहे, निगरान हुकूमत उन में पंहिंजी हिकिड़ी जावेद पाण जेका पाकिस्तान जे अंदरि जेका पॉलिटिक्स ॾिसूं था, जीअं तव्हां चयो त इलेक्शन थींदा, नतीजा ईंदा ऐं पोइ इहा ख़बर पवंदी त केरु वज़ीर आज़म थिए थो, पर असां ॾिसूं था त इलेक्शन खां अॻु में कुझु मामला तय थींदा आहिनि त फॉरेन मिनिस्टर केरु थींदो, कहिड़ी पोस्ट ते कहिड़ो ईंदो। ख़ुदि मोहतरमा बेनज़ीर भुट्टो 88 वारो जेको इलेक्शन हो, छा इलेक्शन खां अॻु में इन क़िस्म जी निगोसिएशन्स कोन थियूं या मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन क़िस्म जूं निगोसिएशन्स त बहरहाल थींदियूं रहियूं आहिनि? बिल्कुलु थींदियूं आहिनि। तव्हां ॾिसो न पॉलिटिक्स में ज़मान मकान जो मैटर कंदो आहे। उहे दौर तव्हां यादि कयो त हिकिड़े पासे जेका आहे डिक्टेटरशिप रिसेंटली हुई, उन खां पोइ उनजी तमामु वॾी बाक़ियात जेका एस्टेब्लिशमेंट में हुई उहा मौजूदु हुई उन वक़्त जे सदर जी जेको आहे सो सूरत में, या सॼी जेका मिलिट्री ब्यूरोक्रेसी उनजी तमामु वॾी गिरफ़ हुई। ऐं उन खां सवाइ IGI जहिड़ा जेके इतिहाद मुतबादिल तौरु ठहियल आहे, जेके तमामु घणा हॉस्टाइल हुआ बेनज़ीर सां, हींअर घटि में घटि उहा सूरत हाल कान्हे का जो सिविलियन सेटअप खे को इक़्तिदार जेको हासिलु करणु उहो कहिड़ो वॾो मसइलो आहे जो इक़्तिदार हासिलु न करे सघंदियूं ॿई पार्टियूं, ऐं उन्हनि लाइ हिकिड़ो वॾो चैलेंज बणिजी वेंदो ऐं हिकिड़ी ॿी दौर जेका आहे उहो टेक ओवर करणी वेंदी। ऐं ॿी दौर जो जेको थ्रेट हो उहो बि घणी हद ताईं न्यूट्रलाइज़ थी वियो। हाणे उनजो एतिरो ख़तरो कोन्हे को जेको 2-3 महीना अॻु में मौजूदु हो त का ॿी दौर ईंदी ऐं गेम उन्हनि जी काया पलट करे वेंदी। इन करे जेके कोर सवाल आहिनि ॿिन्ही वटि उहे फ्यूचर जा सवाल आहिनि, छाकाणि जो मुल्क एॾी सवलाई सां हाणे गवर्नेबल न आहे हर हवाले सां, मुआशी हवाले सां, सियासी हवाले सां, ऐं मुआशरती जेको तानी पेटो आहे उहो सोसाइटी जो फैब्रिक आहे उहा तमामु घणी मुतासिर थी आहे। इन करे तमामु घणा मल्टीपल ऐं जाइगेंटिक टास्क आहिनि। इहो थी सघे थो कि जेके अहम ऑफिसिस आहिनि वज़ीर आज़म जूं या फॉरेन मिनिस्टर जूं, उन्हनि जा एस्टेब्लिशमेंट वटि कुझु मॉडल ऐं ख्वाहिशूं हुजनि, पर उहे ख्वाहिशूं बि नतीजनि सां जेके साड़ायल हुजनि न। त जॾहिं मिसाल तौरु एस्टेब्लिशमेंट चाहींदी हुजे बिलावल भुट्टो वज़ीर आज़म थिए, पर वज़ीर आज़म बिलावल भुट्टो तॾहिं थींदो जॾहिं वञी पार्टी सिंगल लार्जेस्ट पार्टी त थिए घटि में घटि। हाणे उहे जेकॾहिं नतीजा नथा अचनि ऐं इलेक्शन हिकिड़ी निस्बतन प्रेशर में फेयर ऐं फ्री थी थिए ऐं ॿी का पार्टी सिंगल लार्जेस्ट थी वञे त उहो प्लान त फेल थी वेंदो न। मुंहिंजे ख़्याल में प्लान रखिया वेंदा आहिनि, पर इहे ऑपरेशन तॾहिं थींदा आहिनि जॾहिं घुर्बल नतीजा मिलंदा आहिनि। इन करे नतीजनि जो इंतज़ारु करणो पवंदो हर सूरत में। सरदार साहब, आप कैसे देखते हैं प्री पोल रिगिंग हो सकती है? आपको कैसे इलेक्शन फ्री एंड फेयर नजर आ रहे हैं? आप नवाज शरीफ के साथ रहे हैं, नवाज लीग में रहे हैं, आप कैसे देखते हैं आने वाले इलेक्शन से पहले नवाज शरीफ की वतन वापसी का कितना इम्कान है, और खासतौर पर आने वाला इलेक्शन आप कैसे देखते हैं, फ्री एंड फेयर होगा? जी सूरज साहब, जो जावेद साहब कह रहे थे मैं टोटली एग्री करता हूं उनसे, लेकिन एक बात ये ऐड करना चाहता हूं कि ये क्या डिस्कशन करेंगे जब दोनों मिलकर फेल हो गए हैं। ये सेटअप लाए हैं PDM का, इसमें दोनों मिलकर भी फेल हो गए हैं, ये कोई डिलीवर नहीं कर सके, तो फिर ये सिंगल पार्टी कहाँ से कामयाब हो सकेगी और कामयाबी के लिए कौन सी डिस्कशन ये आपस में कर सकेंगे। तो मैं समझता हूँ कि ये इनके खेल इनके हाथ से निकल गया है। ख्वाहिशात जरूर होंगी आसिफ जरदारी साहब की कि बिलावल को प्राइम मिनिस्टर बनाए, या नवाज शरीफ साहब की कि वो खुद बने या उनके भाई बने, लेकिन जो ग्राउंड रियलिटी है
वो अवाम को जब तक सहूलियात नहीं मिलेंगी, जब उनके मसाइल हल नहीं होंगे, तो उनको उस लाइट में नहीं देखा जाएगा जो कि एक मैच्योर पॉलिटिकल पार्टी जो अवाम की खिदमत करने के लिए मैदान में उतरती है, उस तरह से उनको नहीं देखा जाएगा। ये सिर्फ अभी फिलहाल इनकी जो कामयाबी है वो अपने खिलाफ सारे करप्शन के केसेस खत्म कराने थे, और उन्होंने कामयाबी से वो कर लिया, जो नैब के लॉज चेंज कर लिए, FIA के जो केसेस हैं वो खत्म करवा दिए। तो ये तो कामयाबी उनकी हो सकती है, लेकिन एक गरीब आदमी को नौकरी देने के लिए, या जो है सेहत की सहूलत देने के लिए, या जो है इकोनॉमी को रिवाइव करने की जितनी भी एफर्ट्स थी हैं, इसमें सब में ये फेल रहे हैं। तो मैं समझता हूँ कि इनको खौफ आ रहा होगा इलेक्शन से, ये इलेक्शन नहीं चाहते हैं, लेकिन इलेक्शन तो होने हैं, क्योंकि आइन के मुताबिक आज नहीं कराएंगे कल तो कराने पड़ेंगे, और जब भी इलेक्शंस होंगे मैं समझता हूँ ये PDM की पार्टीज जो हैं एक्सपोज हो जाएंगी और अवाम इनको रिजेक्ट करेंगे। नवाज शरीफ की वतन वापसी का कोई इम्कान? देखिए, नवाज शरीफ के अभी तो कोई ऐसा कांटा नहीं है उनके वतन वापस आने के लिए, और जहाँ ये जितने बिलियंस ऑफ डॉलर के इन्होंने केसेस खत्म कराए, वहाँ जो एक केस है उसको भी रिवर्स करा सकते हैं, लेकिन नवाज शरीफ उसी वक्त वतन आएंगे, वापस आएंगे जब उनको पूरी गारंटी होगी कि वो आइंदा के वजीर आजम खुद बनेंगे। अच्छा, ये जो पाकिस्तान इस्तेहकाम पार्टी बनी है सरदार साहब, इसको आप कैसे देखते हैं? देखें, वो तो बगैर होमवर्क के उन्होंने बनाई है, और वो पहले से एक पार्टी इस्तेकाम के नाम से रजिस्टर्ड है इलेक्शन कमीशन में। तो मैं समझता हूँ कि वो उस बारे में से तो हवा पहले निकल चुकी है, और मैं नहीं समझता कि उसकी कोई ज्यादा अहमियत है। जावेद, अमा कीअं ॾिसो था पाकिस्तान इस्तेहकाम पार्टी? उनवा अदम इस्तेहकाम जो वक्त खां अॻु में शिकार थी चुकी आहे, कीअं उहा किंग पार्टी बणिजी सघे थी? किथे उनजी सीट एडजस्टमेंट जा इम्कान किथे आहिनि? उहो वधीक उनजो झुकाव जेको आहे उहो नून लीग ॾांहुं आहे, या किथे कंहिं ॿी हंधि उहो एडजस्टमेंट उनखे अकोमोडेट कयो वेंदो? तो पाकिस्तान इस्तेकाम पार्टी जहिड़ियूं जेके पार्टी आहिनि, कहिड़नि बि नालनि सां अचनि, उहे आहिनि पार्टियूं ई रखियल आहिनि इन्हनि लाइ, जीअं 12 खिलाड़ी पाणी पीअण वारो जेको आहे रांदियुनि में हूंदो आहे, स्पेयर प्लेयर हूंदा आहिनि, अहिड़ियूं पार्टियूं सिस्टम में जेको आहिनि रखियूं बि वेंदियूं आहिनि, ऐं उन्हनि जी ज़रूरत हूंदी आहे, उहे सर्व बि कयूं आहिनि। बलूचिस्तान में BAP जेका आहे, बलूचिस्तान अवामी पार्टी, बाप जे नाले सां जेका मशहूरु आहे, उहा 2-3 महीननि में ठही फॉर्म थी, ऐं 35 मेंबरनि ते मुश्तमिल उहा पार्टी हुई, उनजो स्ट्रक्चर बि ठही वियो। त अहिड़े क़िस्म जूं पार्टियूं जेके आहिनि उनजो तमामु घणो रोल हूंदो आहे, उहे प्ले कंदियूं आहिनि, पर इन पार्टी जो झुकाव हूंदो उन धुर ॾांहुं जंहिं खे इक़्तिदार मिलणो हूंदो, छाकाणि उन जो जेको वॾे में वॾो पावर बेस आहे उहो ड्राइव बि पंजाब मां थियो थिए पियो। हाणे पंजाब मां जेकॾहिं मुस्लिम लीग नवाज़ इन पोज़ीशन में अची थी वञे त उहा सेंटर में गवर्नमेंट ठाहे वेंदी, त इनखे ज़ाहिर आहे सेंटर ई पंजाब में जेका आहे उनजी जेको आहे हिमायत वठणी पवंदी आहे, उनजो हिसो थियणो पवंदो आहे। अहिड़ी तरह जेकॾहिं का वंडे विरासत में वफ़ाक़ हिकिड़ी पार्टी खे पंजाब ॿी पार्टी खे मिलणो आहे, त इहा पार्टी पंजाब में उन दौर खे हिमायत थी, छाकाणि इन्हनि खे रहणो इक़्तिदार में आहे, इहा पोज़ीशन जी पार्टियूं न आहिनि, न इन्हनि जो टेम्परामेंट इहा आहे, न वरी इन्हनि जी फॉर्मेशन ई इन्हनि लाइ। इलेक्टेबल्स जेके आहिनि उहे इन्वेस्टमेंट करे ईंदा आहिनि, ऐं पंहिंजी इन्वेस्टमेंट जेका आहे उहा सूद समेत वापसि वठंदा आहिनि। इहो सिस्टम जो हिसो आहे, ऐं सॼे मुल्क में बलूचिस्तान खां वठी सिंध ऐं हिन में जेके बि अहिड़ा ग्रुप्स आहिनि उहे पंहिंजा पंहिंजा बेनिफिट वठंदा आहिनि, इक़्तिदार खां ॿाहिरि रही न सघंदा आहिनि, छाकाणि जो इन्हनि जी पॉलिटिकल लॉन्ग स्टैंडिंग ऐं नज़रियाती के हिन जा ग्राउंड्स हूंदा कोन्हनि, ऐं न वरी का माण्हुनि सां हिन जी डीप कमिटमेंट हूंदी आहे। इंडिविजुअल्स हूंदा आहिनि, उहे पावर गैदरिंग लाइ अहिड़ा ग्रुप ठाहींदा आहिनि, ऐं जंहिं पासे पावर जो टिल्ट हूंदो आहे ऐं रिवायती तौरु इस्टेब्लिशमेंट जी जंहिं दौर खे उन वक़्तु हिमायत हूंदी आहे, इहे उन पासे वेंदा आहिनि। त तव्हां यकीन ॼाणो त इहो ग्रुप जेको आहे इहो पंहिंजा असुल रंग चूंडनि जे नतीजनि खां पोइ ज़ाहिर कंदो, ऐं जंहिं दौर जे जोलीअ में इक़्तिदार वञिणो हूंदो या कंहिं अलायंस जे में वञिणो हूंदो, तव्हां हुननि सां गॾु ॾिसंदो, ऐं इहो बिल्कुलु ई इक़्तिदार में हूंदा, ऐं अहिड़नि ग्रुपनि जो पाकिस्तान में सदाबहार इक़्तिदार रहियो आहे। इन करे इहे तव्हां बिल्कुलु जेतिरा बि माण्हू ईंदा उन्हनि खे सम्झो त ईंदड़ हुकूमत जो इहो बिल्कुलु हिसो हूंदा। जावेद, लॉ एंड ऑर्डर जी सूरत हाल जेको असां ॾिसूं था मुल्क जे अंदरि, उहो इंतिहाई तेज़ी सां बिगड़जंदी पई वञे।
ज़ोब में जेको आहे अॼु जो वाक़ियो या इन खां पहिरें मीरांशाह में पाण ॾिसूं था, सिंध जे अंदरि 3-4 ज़िला जेका आहिनि उहो इंतिहाई वस्ट सूरत हाल आहे। अगवा जो जेको इंडस्ट्री आहे उहो तमामु घणी मुतहरिक आहे। न रुगो एतिरो पर हिते SHO पुलिस अहलकार जेके आहिनि उहे अगवा थियनि था, ॿारड़ियूं अगवा थियनि थियूं। रोज़ पाण डेली जी अख़बार खणी ॾिसूं त सिंध जो उहो शहर न आहे जिते बदअमनी न आहे, स्ट्रीट क्राइम न आहे। कराची जे अंदरि स्ट्रीट क्राइम तमामु वॾो आहे। हीउ जेको लॉ एंड ऑर्डर जी सूरत हाल आहे मुल्क में, उन जा ईंदड़ जेका फ्यूचर आहे उन ते कहिड़ा असर पवंदा? जी इलेक्शन ईयर हुजे ऐं इलेक्शन जी तयारी हुजनि, हुन में अहिड़े क़िस्म जी जेका सूरत हाल आहे उहा ॾाढी स्टार्टलिंग आहे ऐं गणतीशो बि हुजणु घुरिजे। ख़ासि करे जेके हाई प्रोफाइल वाक़िया आहिनि योग में आहे या अहिड़ा थियनि था, इहे त यकीनन थ्रेटनिंग आहिनि। ईंदड़ जेके चूंडूं थियणियूं आहिनि या उन्हनि लाइ जेको पीसफुल कंड्यूसिव माहौल जेको आहे मुल्क में घुरिबल आहे। बाक़ी जेको जनरली स्पीकिंग पाकिस्तान जी जेका माशी अबतरी थी आहे, उन में जेका बेरोज़गारी थी आहे, वैक्यूम थियो आहे, या एडमिनिस्ट्रेशन जी जेका ओवरऑल ग्रिप आहे ग्रेजुअली उनखे रिकवर न करे सघी आहे, न वरी उन ते पंहिंजी ग्रिप जेका आहे ॿीहर काबू करे सघी आहे। इन करे मुसलसल तव्हांखे स्ट्रीट क्राइम खां वठी मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके क्राइम आहिनि, वारदातूं आहिनि, धाड़नि जूं ऐं उन सां गॾु दहशतगर्द जेके ग्रुप आहिनि, पॉकेट्स आहिनि, उहे बि एक्टिवली ऑपरेट कंदे नज़र अचनि पिया। इहा पाकिस्तान जी जेका मजमूई अबतरी आहे, समाजी अबतरी, हुनजो हिसो आहे, उहा एसि ताईं टैकल नथी थिए जेसि ताईं हिकिड़ी स्टेबल गवर्नमेंट नथी अचे ऐं जेका डे टू डे अफेयर्स ऐं जेके पॉलिटिकल अफेयर्स आहिनि उन ते सॼी इंतिज़ाम खे लॻाए छॾे ऐं ॿिया जेके लॉ एंड ऑर्डर जा रूटीन जा कम रहिजी वञनि। ऐं उन खां सवाइ सभ खां वॾो जेको फेल्यूअर आहे मुंहिंजे ख़्याल में उहो आहे जुडिशरी जे लेवल ते। पाकिस्तान जी जुडिशरी अनफॉर्चुनेटली एॾो वॾो जेको पॉलिटिसाइज़ थी वई आहे, जिते जजिस जेके आहिनि रोज़ानो पंहिंजूं सुर्खियूं ठाहिण लाइ ऐं ख़बरनामे में अचण लाइ उन्हनि जी कंडक्ट हुजे ऐं अहिड़नि केसनि खे जेके खणंदा रहनि जेके पॉलिटिकल नेचर जा आहिनि। तव्हां ॾिसो त हज़ारे केस जेके आहिनि उहो बैकलॉग वधी वियो, पाइलअप थी विया आहिनि लॉ एंड ऑर्डर जा, उहे डिस्पोज ऑफ नथा थियनि। न वरी हायर जुडिशरी खे सुप्रीम कोर्ट खां वठी ऐं हाई कोर्टनि ताईं को इन मामले जी ॻणती आहे त जेको क्राइम ओरिएंटेड केसिस आहिनि उन्हनि खे कीअं डिस्पोज ऑफ कजे, पुलिस खे कीअं अकाउंटेबल बणाइजे ऐं सरकारनि खे उन पासे वठी वञिजे। सॼो सिस्टम पॉलिटिसाइज़ थी वियो आहे ऐं डिवीजन जो शिकार आहे। ऐं ज़ाहिर आहे जॾहिं माशी अबतरी बि उन में एड थिए त इट्स लाइक एडिंग इंसल्ट टू इंजरी। ऐं इहा एसि ताईं बहितरी न ईंदी जेसि ताईं हिकिड़ी पॉलिटिकल स्टेबल गवर्नमेंट नथी अचे ऐं इहे सभई मामला जेके सरफेस ते आहिनि, जेके अवाम सां जंहिंजो को तालुक़ु कोन्हे को, रोज़ाना मीडिया में बि डिस्कस था थियनि पिया ऐं सॼी एनर्जी एक्सरसाइज़ इन्हनि ते बि सर्व थिए, जेसि ताईं मासिस जी अवामनास जी ऐं जेके हेठि ग्रास रूट लेवल जा इशूज़ आहिनि ओसि ताईं सरकार जी गिरफ़्त न पहुचंदी त इहा अबतरी तव्हांखे बिल्कुलु नज़र ईंदी। सरदार साहब, ये जो लॉ एंड ऑर्डर की सूरत हाल है, हम एक तरफ देखते हैं कि टेररिज्म के जो वाक़यात हैं, बलूचिस्तान में देखें आज ज़ोब का वाक़या, इससे पहले मीरांशाह में इस तरह के टेररिज्म के वाक़यात हो रहे हैं। दूसरी जानब हम देखते हैं सिंध के 4-5 अजला हैं जिसमें मुसलसल किडनैपिंग फॉर रैंसम के वाक़यात हो रहे हैं, बच्चियों को अगवा किया जा रहा है, मिनॉरिटीज़ को जो वहाँ के डुकेट्स हैं वो थ्रेट कर रहे हैं। तो ये इस सूरताल को कैसे देखते हैं? एक साइड टेररिज्म, दूसरी साइड हम देखते हैं कि ये डिक्वेट्स हैं, अगवा की वारदातें हो रही हैं। कराची में स्ट्रीट क्राइम जो है वो अब तो इतना बढ़ गया है कि उसको खुद जो पुलिस ऑफिशियल्स हैं या गवर्नमेंट है वो भी कंट्रोल नहीं कर पा रही। सोनू साहब, ये देखें माइंडसेट की बात है ना, कि जो लोगों का माइंडसेट है वो स्टेट के खिलाफ हथियार लेके अगर खड़े हैं और उनको एलिमिनेट करना, उसको आप टेररिज्म भी कह सकते हैं, उसको आप जो है लॉ एंड ऑर्डर को बेहतर करने की कोशिश भी कह सकते हैं। ठीक है, अब माइंडसेट जो है वो लोगों का जो तो काफी जाहिर हो गया है, जो कुछ ग्रुप्स का। तो लेकिन आप दूसरी तरफ देखें कि जो हुकूमत की भी माइंडसेट है, आप मिसाल मैं दूंगा, आज के ही वाकया जो कि टीचर्स सारे सिंध से ही आए थे, एहतजाज कर रहे थे अपने राइट्स के लिए, हुकूक के लिए, अपनी सहूलियात के लिए, उन पर जिस तरह से बेईमाना तरीके से तशद्दुद किया कराची पुलिस ने और
सिर्फ इस बात पे कि वो चीफ मिनिस्टर हाउस की तरफ जा रहे थे। क्या ये नहीं हो सकता था कि चीफ मिनिस्टर हाउस से कोई वजीर आ जाता, कोई रिप्रेजेंटेटिव आ जाता, उन टीचर से बात करता, उनको टाइम देता, अपने दफ्तर ले जाता और एक महजब तरीके से डेमोक्रेटिक सेटअप में जैसे होता है उस तरह से उनको हैंडल करते, ताकि उनके मसाइल जो हल हो सकते हैं वो हल हो जाते हैं और बाकी जो है वो उस पर बातचीत होती कि किस तरीके से आगे जाके हल करें। लेकिन इसको भी तो टेररिज्म, स्टेट टेररिज्म कहेंगे ना, कि लोगों को इस तरीके से आप तशद्दुद करें। तो फिर क्या होता है कि माहौल में जो वो माइंडसेट है उसमें इजाफा होता है कि जब आप हमें जो है अनकॉन्स्टिट्यूशनल तरीके से, इलीगल तरीके से जो है मार रहे हैं, क्योंकि जो रिस्पांस होता है स्टेट का वो उसी हद तक होना चाहिए जितना कोई खराबी कोई करने की कोशिश कर रहा है। लेकिन अपनी उससे मुकाबलतन उससे बहुत ज्यादा अगर आप तशद्दुद लोगों पे करेंगे तो मैं तो उसको स्टेट टेररिज्म कहूंगा। तो फिर वो उसके माइंडसेट में उनको स्ट्रेंथन होती है ये बात कि आप स्टेट के खिलाफ जो है हथियार उठा लें या जिस किस्म के प्रोटेस्ट करें जो कि डेमोक्रेटिक सिस्टम में जो है जायज नहीं है। तो मैं समझता हूँ कि ये सारे की सारा जो एक माहौल बन गया है उस माहौल को दुरुस्ती की तरफ ले जाने के लिए जो है वो कलेक्टिव एफर्ट की जरूरत है। आप ये इंडिविजुअल्स नहीं कर सकते, ये एक इंडिविजुअल पार्टी भी नहीं कर सकती, इंडिविजुअल लीडर भी नहीं कर सकता। जब तक कलेक्टिव एक एफर्ट नहीं होगी, आप जब तालीम आप स्कूल में नहीं दे रहे हैं, जब लोग आप जो है उसको समझे बाशऊर नहीं बना रहे हैं तालीम के हवाले से, तो फिर आप क्या एक्सपेक्ट करते हैं कि वो उनका बिहेवियर जो है क्या होगा बड़े होके। तो ये बड़ा कॉम्प्लेक्स एक मैटर है और एक बड़ा अपने में सब्जेक्ट है। ये सिर्फ पॉलिटिकल कमेंट करने के लिए तो कर सकते हैं, लेकिन मैं समझता हूँ उससे हासिल कुछ नहीं होगा। उसको आपको एक बड़े वसीह तर जो है कॉन्टेक्स्ट में देखना पड़ेगा। जावेद, जीअं सरदार रहीम साहब जो चवणु आहे त उस्ताद जेकॾहिं स्ट्राइक कनि था, केर बि स्ट्राइक करे थो, हेल्थ डिपार्टमेंट जा मुलाज़िम स्ट्राइक कनि था या का ॿिया जेके आहिनि पॉलिटिकल वर्कर स्ट्राइक कनि था, उन्हनि सां ॻाल्हियूं बि थी सघनि थियूं न। हेतिरा सारा कैबिनेट जा मिनिस्टर आहिनि, स्पेशल असिस्टेंट आहिनि, MPAs आहिनि, पूरी हुकूमती मशीनरी आहे। ही रेड ज़ोन जो जवाज़ ॾियणु आहे, उन्हनि ते लठबाज़ी कई वञे थी, वैश्याणो तशद्दुद कयो वञे थो। हिन अमल खे कीअं तव्हां ॾिसो था, ख़ासि तौर ते जेका हिकिड़ी पार्टी पाण खे डेमोक्रेटिक पार्टी बि चवराईंदी हुजे, पर हीउ जेको प्रेस क्लब जे ॿाहिरि असां तमाशो ॾिसूं था, CM हाउस जे ॿाहिरि तमाशो ॾिसूं था, असेंबली जे ॿाहिरां को पुरमन एहतजाज करे थो त उन ते लठबाज़ी, तशद्दुद, हिन सिलसिले खे अव्हां कीअं था ॾिसो त इहो सिलसिलो त डायलॉग जे ज़रिए, ॻाल्हियुनि जे ज़रिए बि मामला हल थी सघंदा? बिल्कुलु, ॾिसो वेरी अनडेमोक्रेटिक एंड अनफॉर्चुनेट एटीट्यूड आहे ऐं काफ़ी सालनि खां इहो डेवलप थियो आहे। सिंध में त असां वरी वरी जेके नंढा मुलाज़िम आहिनि, टीचर्स वग़ैरह ऐं जेके यूनियन्स आहिनि, उहे पंहिंजे राइट्स लाइ स्ट्राइक ऐं एहतजाज करे ईंदा आहिनि। उन्हनि जे मथां इहे वाटर कैनन ऐं जेको आहे घोड़ा आणींदड़ केसूं, लाठी चार्ज ऐं केतिरा दफ़ा औरतुनि ते बि अहिड़े क़िस्म जो तशद्दुद थियो आहे। मुंहिंजे ख़्याल में सोसाइटी सॼी जेका आहे उहा तबाह थी आहे ऐं तोड़ फोड़ जे करे डिमोरलाइज़ थी आहे। हुकूमतूं पंहिंजूं डेमोक्रेटिक ज़िम्मेवारियूं, अख़लाक़ी ज़िम्मेवारियूं इहे फील नथियूं कनि ऐं ॿिए पासे यूनियन्स जीअं असांजी माज़ी में बिहेव कंदियूं हुयूं ऐं उन्हनि जी जेका लीडरशिप हुई उहा इंगेज थींदी हुई ऐं एहतजाज जेको उहो आख़िरी महिलो हूंदो हो जॾहिं सभु मामला डायलॉग जा ख़तमु थी वेंदा हुआ। ऐं हाणे शयूं असांखे उन वक़्तु ख़बर थी पए जॾहिं पुरतशद्दुद वाक़ियो थो अचे, लाठी चार्ज थी थिए ऐं उनखां अॻु में असांखे का बि ख़बर कोन्हे कि उहा इंगेजमेंट कहिड़नि बुनियाद ते आहे, कहिड़ा मुतालबा आहिनि ऐं उहे सरकार सां कीअं ट्रेड था कनि या सरकार उन्हनि खे कीअं रेसिप्रोकेट थी करे पई। ऐं हर पासे ॾांहुं जेका आहे सोसाइटी तोड़ फोड़ जो शिकार थी आहे डिमाइलाइज़ेशन जो। इन करे तव्हांखे ॿिन्ही पासे ॾांहुं तशद्दुद जो ऐं जेको इहो रवैयो नज़र ईंदो त आवाम बि हाणे मायूस थी वई आहे, सम्झे थी दादरसी हुकूमतूं नथियूं कनि, अदालतूं नथियूं कनि, इन करे उन्हनि में हिकिड़ो जज़्बो आहे ऐं हिकिड़ो वायलेंस वारो ट्रेंड आहे। उहो उन्हनि अदरवाइज़ सॼी दुनिया में जेके ज़ोन्स आइडेंटिफाई थियल हूंदा आहिनि, माण्हू उते न कंदा आहिनि। एहतिजाज जिते थींदो आहे ऐं मख़सूस जॻहियूं आहिनि उते भली वेठा हुजनि, बुख हड़तालूं कनि ऐं ज़ाहिर आहे हिते बि माण्हू मजबूर था थियनि उन्हनि रेड ज़ोन्स में वञण लाइ, जॾहिं उन्हनि खे ॿुधण लाइ केरु तयारी कोन्हे को। ऐं उनजो सबबु इहो आहे
त सरकारूं मुकमल तौर ते हर जाइ जूं नॉन रिस्पॉन्सिव आहिनि। उतां जेका सॼी लीडरशिप आहे उहा ॿियनि कमनि में आहे, उनजी तरजीह आवाम कोन्हे, उहे ट्रेड यूनियन्स कोन्हनि के, उस्तादनि जी तंज़ीमूं, क्लार्कनि जी तंज़ीमूं, मज़दूरनि जी तंज़ीमूं, उहे कंहिं एजेंडा ते कोन्हनि के, इन करे एतिरी वॾी एलिनेशन आहे ऐं ॿिन्ही जे विच में गैप पैदा थियो आहे। उहा जेका मजबूरी एनआरके आहे न, सरदार साहिबु जेको चयो, हिकिड़ो सॼो फैब्रिक जेको आहे सोसाइटी जो तबाह थियो आहे, उन में असांखे हर पासे ॾे वायलेंस ऐं हिक ॿिए खे बिल्कुल वायलेंस नजर अचे तो। लास्ट क्वेश्चन सरदार साहब, सिंध असेंबली में निगरान सेटअप से पहले अपोजिशन लीडर चेंज करने के लिए कोशिशें हो रही हैं, अलीम आदिल शेख की जगह कोई दूसरा अपोजिशन लीडर लाने की कोशिश हो रही है, तो जीडीए के भी एमपीएज हैं, आप किसको सपोर्ट करेंगे अगर मुत्तहिदा का बनता है, या कोई जीडीए को भी ऑफर हुई है इस सिलसिले में? जी, वो हमारे पास आए थे, एमक्यूएम का एक डेलीगेशन फारूक सरदार साहब की सरबराही में, तो हमने उनको कह दिया था कि इस दफा जीडीए का हक है और दूसरों को चाहिए जीडीए को सपोर्ट करें। लेकिन उसके बाद फिर वो उन्होंने वापस हमारे पास नहीं आए। तो जीडीए अपने उस मौके पे अभी भी खड़ी है कि हमारा हक है और लोगों को हमें सपोर्ट करना चाहिए, और कुछ महीनों की बात है ये। तो लेकिन मेरा ख्याल जो कि अरबाब इक़्तिदार हैं वो चाहते हैं, जैसे नेशनल असेंबली में उन्होंने एक फ्रॉड किया और राजा रियाज साहब को जो कि सपोर्टर थे और मुनर्रिफ हो गए थे पीटीआई से, उन्हीं को अपोजिशन लीडर बना दिया पीटीआई का बनाकर। इसी तरह से वो चाहते हैं सिंध असेंबली में भी करें, ताकि जो निगरान सेटअप है इसमें इन्हीं का अपोजिशन लीडर हो, यानी कि चित भी अपनी और पट भी अपना। तो हर तरीके से जो है वो निगरान सेटअप को अपने मर्जी का बनाना चाहते हैं। लेकिन उससे होगा ये कि जो इलेक्शंस हैं वो मुतनाज़ा हो जाएंगे और क्रेडिबिलिटी जो है वो ख़त्म हो जाएगी इलेक्शन कमीशन की। तो लिहाजा हम भी अभी तक ये समझते हैं कि निगरान जो भी अपोजिशन लीडर है वो जीडीए का होना चाहिए, क्योंकि हमारे नंबर्स जो हैं काफ़ी हैं और बहुत सारे मज़े कर लिए एमक्यूएम ने, और वो तो पीपल्स पार्टी के गोद में बैठे हैं, तो हम पीपल्स पार्टी का हिस्सा ही हम समझते हैं उनको, तो अपोजिशन लीडर उनका कैसे हो सकता है। महिरबानी सरदार रहीम साहब, जावेद लांघा साहब, हिते प्रोग्राम जो वक्त नाज़रीन पुजाणी ते पहुतो, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो के इजाज़त ॾींदा। अल्लाह।